पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। चेरो जे एन निमन बचता लक्कन कौड़ी खीरी अदिन नाम चेरो आधा ईरकर रहचकत, तो इन्ना नाम अदी ती आगे अख़ोत। तो चेरो नाम ईरकर रहचकत का सलमी जे रहचा आद निरंजनस गुसन बोंगनुम बरई और मिनी तंग आलस गही पत्त नू का आस एन्देर गे मल बरचस, अद आसिन गा नीन एन्देर कोड़ा कमाबआ गे होचका रहचकय, नीनिम संगे होचका रहचकय का आस बाचका हूँ रहचस का अगर ढिबा कमाबओन और बहरी ती किर्रका ख़ोख़ा एन भिलियस मशीन खेंदोन और ढोढ़ा कूटी ता नाल नू खेती पत्ती सब्जी भाजी ननोन और अदी की दिम बीसा खेजार की एड़पन चलाबओन एन्ने बार की आस केरका रहचस। नीन आसिन अम्बर की एन्देर गे बरचकय एन्ने इवंदा बार की आद बई मिनी। हाँ, तो इवंदा गाटी नाम चेरो ईरकर रहचकत, इन्ना नाम अदी ती आगे अख़ोत का सलमी बई का ख़ोख़ा बरओस का, यानी कि नीन अम्बर की चेल बरचकय आस ख़ोख़ा बरओस का एन्ने बार की। हाँ, तेंगा से एन्देर मंजा आयो हूँ असरा एरा लगी, जलसा परब कटिया ख़ने असरा हूँ अम्बरा। अक्कु माघे नू बरओस बाच बाच एम रिझरआ लगदम, ना अतख़ा ना फोन, नीन अचका चइल बरचकय एकासे एन्ने बार की आद सलमी निरंजनासिन मिनी। पाब एरा एरा एम खड़दा कालदम, आयो हूँ पाब एरा लगी, यानी असरा एरा लगी। आस जलसा परब हूँ कटिया केरा, इया हूँ मा बरचस, माघे नू बरओन बाच बाच एमन बरओस बार की एम रिझरआ लगदम, ना अतख़ा ख़क्खरआ लगी, ना फोन बरआ लगी, एन्ने बार की नीन अचका, यानी अचानक एकासे चइल बरचकय एन्ने बार की। हाँ, का इन्द्रिइम अकलक मंजा का, यानी कि अकलक, यानी कि कोई घटना मंजा का एन्ने बार की। हाँ, सलमी अनेस मन्ना गही इल्चका ती असरा हेल्लरा, यानी कि इन्द्रिइम मलदव मनो कालो का एन्ने बार की आद असरा हेल्लरा, यानी कि काँपने लगी। हाँ, आद हैकटरा की सरलघला मेन्ते काला लगिया। छछे मंजा ख़ने निरंजनस चींख़ते चींख़ते बाचस, यानी सरलघआ, यानी कि लगातार आद मेन्नुम काला लगी और आद छछे मंजा ख़ने निरंजनस जे रहचस, आस चींख़ते चींख़ते बाचस, नास गो एंगन छेमा ननके, चिके एम जलसा परब अउलम पैरी बीरी रेल अरगा गे एड़पा ती उरुखका रहचकम। आ बारिम समुंदर नू मेच्छा मेच्छा लहर चोआ हेल्लरा, बदाली मुर्रना बेसे लहरा सड्डा हेल्लरा, अचका हुरमी तरा गोल गपट मेंदरआ हेल्लरा, भोंगा भोंगा सुनामी चूचकी रई, एन्ने मेनर की आलर एका अज्जो उंगियर अज्जुम बोंगा हेल्लरर। एम हूँ तंगआ तंगआ बैगन चाड़ेम चेड़चकम की टिसन तरा बोंगा हेलरकम। आ बोंगोर नखरना नू एम अम्बरकम केरकम। एन किर्र ईरकन समुंदर तरा, यानी कि आस जे रहचस निरंजनस आस तेंगा लगदस का जलसा परब उल्ला पैरिम एम रेलगाड़ी अरगा गे बोंगनुम बरचकम। हाँ, अरगा गे मुन्दा सुनामी चूचकी रहचा समुंदर नू, आगे ना आर जे रहचा आलर मुरुख गोल गपट नना लगियर और एन्देर आलर तंगआ तंगआ बैगन चेड्डर दरा टिसन तरा बोंगा हेलरकम। आ बोंगोर नखरना नू एकअम आ एम जे रहचकम दुयो झना अम्बरकम केरकम, यानी कि बिछुड़रर केरर आर। हाँ, एन किर्र ईरकन समुंदर तरा जिया, यानी कि आस जे रहचस निरंजनस आस किर्रर की हूँ समुंदर तरा ईरियस। हाँ, जिया असरा हेल्लरा। कूटी ता हुरमी एड़पा दोकान आलर होरमर अम्म नू बोहारआ लगियर। लहरा अम्म ती हूँ मेच्छा परता लेखा चोआ लगिया। अंतले थोसड़ार ते समथल तरा कोरआ लगिया, यानी कि समुंदर ता अम्म जे रहचा आद अगम थोसड़ारआ लगिया लहर करने, और आद थोसड़ार थोसड़ार के समुंदर नू खतरआ लगिया। आलर जे रहचर कूटी ता, समुंदर कूटी ता आर होरमर बोहारआ हेल्लरर। हाँ, आलर हहल कपल मना लगियर, यानी कि एन्देर अम्म गही बढ़रना चड्डे आलर जे रहचर हहल कपल मना लगियर। एन घोखचकन जे मंगलस एंग्है ती मुन्ध रअदस, औंगे एन बोंगते बोंगते टिसन अंड़सकन केरकन। टिसन नू भनिया भीड़ रहचा। ओन्टा रेलगाड़ी गही सीट ख़क्खरआ लगिया। एन आ रेलगाड़ी नुम ओन्टे बुगी नू बोंग अरकन, यानी कि होरमा आलर अज्जु इज्जु बोंगा लगियर। एन घोख बाचकन का मंगलस जे रअदस आस एंग्है ती मुन्ध रअदस। आंगे ना एन बोंगते बोंगते टिसन अंड़सकन केरकन। टिसन हूँ भनिया भीड़ रहचा, यानी कि टिसन हूँ, रेल टिसन हूँ अगम भीड़ रहचा। रेलगाड़ी सिटी खरखा लगिया, रेलगाड़ी गही सिटी खरखा लगिया। एन आ रेलगाड़ी नू ओन्टे बुगी नू बोंगकन दरा अरकन। एन्ने लेखा बअर की तेंगदस, हाँ। कोनो लेखा इज्जकन की मंगलासिन इज्जो अज्जो बेद्दा कुद्दा लक्कन। एन बुझुरकन जे आस हूँ रेल नुम अरगियस हअन, यानी कि एन अज्जो इज्जो मंगलासिन एरकन। मुदा मल, यानी कि बेद्दा कुद्दा लक्कन। एन बुझुरकन जे आस हूँ रेल नुम अरगियस हअन एन्ने बअर की आस घोखदस, हाँ। निरंजनस सथारस की फिन बाचस, भीड़ एकासे एकासे कमती मंजा। अन्नेम एन गोट्टा तरा हुरमी बुगी नू कोरआ कोरआ ईरकन मुदा मंगलस गही मल ख़क्खरस, यानी मंगलस जे रहचस आस मल ख़क्खरस। ख़ने एन विजयवाड़ा नू इत्तकन केरकन, अन्तले फिन चेन्नई किर्रकन, यानी कि आस जे रहचस निरंजनस आस मंगलसिन गोट्टा बोगी नू कुद्दा कुद्दा ईरियस मुदा आस मल ख़क्खरस। ख़ने आस मुंजा नू एन्देर नंजस, आस विजयवाड़ा नू इत्तियस केरस तसे आस चेन्नई किर्रकन एन्ने बअर की आस सलमिन तेंगदस, हाँ। मुदा एकसन हूँ आस गही पता मल चलरा। एम्है झुपड़ी अरा जहाज कारखाना गा अम्म नू मुलखिया केरा। बेहिसाब आलर समुंदर नू बोहारर की केच्चर केरर, यानी कि आस तेंगा लगदस का बेहिसाब आलर जे रहचर, यानी आलर गही एन्देर हिसाब हूँ मल रहचा। आलर एन्देर मुलखियर केरर अनैत बग्गे और आर गही झुपड़ी जे का अइय्या नलख नना लगियर आद झुपड़ी, जहाज, कारखाना गुट्ठी अम्म नू हुरमी मुलखिया केरा, यानी कि डूब गया एन्ने बअर की, हाँ, तेंगदस। एन हेंदवारकन केरकन, यानी कि आस जे रहचस, आस गही फिकिर नू पड़ारस केरस। सुनामी नू इवंदा बग्गे आलर टूरा टप्पर मंजर तेंगना मस्किल रई, यानी आस तेंगा लगदस का ढेर बग्गे आलर, अनैत बग्गे आलर एन्देर टूअर टप्पर मंजर केरर, आसिन तेंगना मस्किल रई, अदिन तेंगना मस्किल रई, एन्ने बअर की आस तेंगदस, हाँ। निंगन एकासे बई एदओन एन्ने बअर की, यानी कि आस तानिम होचका रहचस आ सलमी तंगआलसिन, तो आस एकासे एन एकले बरचकन, किर्र बरचकन अदिन एन एकासे बई एदओन बअर की आस आदि गने मल कछनखरआ लगियस, हाँ। नेकन एन्दरा तेंगोन घोखअर की मल बरआ लक्कन, यानी नेकन एन्देर तेंगोन एन्ने बअर की आस मल बरआ लक्कन एन्ने बअर की तेंगदस, हाँ। एकासे खबइर ख़क्खरा जे गेंजरका आलर अस्पताल नू रअनर, तंगआ एड़पा ता आलरिन एरा खोजा गे बरआ, यानी कि आस गे एकासे खबइर ख़क्खरा का गेंजरका आलर यानी सुनामी नू जे हूँ आलर मुलुखका रहचर चाहे एकअम से खादी खुदी मंजका रहचर आरिन एन्देर खबर ख़क्खरा का आर अस्पताल नू रअनर, तंगआ तंगआ एड़पा ता आलरिन एरा खोजा गे बरआ एन्ने बअर की, हाँ। ख़ने एन किर्रकन की कुद्दा कुद्दा ईरकन मुदा मल ख़क्खरस, यानी एन्ने लेखा खबर मेंजकन कि एन कुद्दा कुद्दा बेद्दा कुद्दकन मुदा एन आसिन मल ख़क्खन एन्ने बअर की तेंगदस, हाँ। ख़ने दुखे ती फिन चेन्नई ती किर्र बरआ लगदन, एन्ने लेखा एंग्है संगे मंजा, एन एवंदा बिद्दकन मुदा आसिन पोलकन बेद्दा और एन किर्रर की चइल बरचकन एन्ने बअर की आस तेंगदस, हाँ। निरंजनस गही बई ती अकलक कत्था मेनर सलमी चाली नुम झौंरारा की खतरा केरा, यानी कि एन्ने लेखा कत्थन मेनर की सलमी जे रहचा आद झौंरारा, यानी कि अदिगे चक्कर बरचा और आद खतरा केरा, हाँ। अज्जो हिलरी पच्चो हूँ एन्देर मंजा, यानी कि अज्जो हिलरी पच्चो हूँ एन्देर मंजा, एन्देर मंजा बअते बअते चइल बरचा। गोट्टा पद्दा नू डहो डाह मंजा केरा का सुनामी लहर नू मंगलस बोहारस केरस, यानी कि हिलरी पच्चो जे रहचा आद एन्देर मंजा, एन्देर मंजा बअर की बरअम लगी का गोट्टा पद्दा नू डहो डाह, यानी कि कत्था बीड़रा केरा का मंगलस जे रहचस आस सुनामी लहर नू आस बोहारस केरस, हाँ। समुंदर दिम आसिन लिलचा, यानी कि समुंदर आसिन लिलचा चिच्चा, मुक्खा चिच्चा, आस अइय्या मुलखियस केरस, एन्ने लेखा कत्था गोट्टा पद्दा नू बीड़रा केरा। पद्दा नू होरमर गही जिया हेंदवारा केरा, यानी कि होरमा आलर गही जिया नू दुखे दिम निंदिया केरा, हाँ। ओन्टस बाचस, एन गा टीवी नू सुनामी गही लहर ईरका रहचकन, यानी एन टीवी नू सुनामी गही लहर ईरका रहचकन बअर की ओन्टे आलस तेंगालदस, हाँ। चेतारआ गे आलर सलमी गही बई नू अम्म छिटआ हेलरर। सलमी अचका मुकुचकी किरकी रहचा। तनी देरी नू निजड़िया की चोचा अन्तले जोर जोर से चींख़ा हेलरा, हे धर्मे मंगलासिन बछाबआ, यानी कि सलमी जे रहचा आद बेचित मंजकी किरकी रहचा, बेहोश मंजकी किरकी रहचा। अदिन आलर एन्देर एजआ खतरी गे अदी गही बई नू, अदी गही चेहरा नू अम्म छिड़कआ लगियर, हाँ। अचका सलमी चुई दरा अकय जोर जोर से चींख़ा हेलरा का हे धर्मे मंगलासिन बछाबआ एन्ने बअर की, हाँ। हे धर्मे, एंग सैंसन अरा बोलो ख़द्दन एन्दरा तेंगोन आद बरमरा बरमरा चींख़ा हेलरा। आद बआ लगी, हे धर्मे, एन एंग सैंसन और एंग्है ख़द्दन एन्देर बअर की तेंगोन एन्ने बअर की आद बरमा बरमा, यानी आलर गे दुखे मनी काली होले आलर एन्देर रागे धरा धरा चींख़ा हेलरा। तो अन्नेम हेलरनर, अन्नेम सलमी हूँ चींख़ा हेलरा, हाँ। हिलरी पच्चो बोलो ख़द्दन भंदआ लगिया, यानी कि हिलरी पच्चो जे रहचा आद बोलो ख़द्दन ठकआ लगिया। भंदना यानी कि ठकना, खिलाना, हाँ। डॉक्टरेस अदिन चींख़ा गे मना नंजका रहचस, अन्नु हूँ हिलरी चींख़ा हेलरा, यानी कि डॉक्टरेस, हिलरी पच्चो गही ख़न्न ऑपरेशन मंजकी रहचा, अदी करने डॉक्टरेस बाचका रहचस का नीन अमके चींख़ा, अन्नु हूँ तंगदस गही मल रअना ख़ेख़ेल राजे नू। अन्ने लेखा कत्थन मेनर की नेका गे दुखे मल रग्गो। ख़त्ती हिलरी पच्चो हूँ चींख़ा हेलरा। आद ख़ंजलख़ोन नुड़आ पुल्ला, यानी कि आद ख़ंजलख़ोन नुड़आ पुल्ला, यानी इवंदा दुखे अदी गे ख़क्खरा का चींख़ा हेलरा, हाँ। चित्रका ख़ोख़ा सलमी डिड़गर ती बाचा, एन मंगलासिन बेद्दा गे चेन्नई कालोन। आद आस एकअम अस्पताल नू रअदस हअन, एमन अम्बोस की मल कालोस। एन डिंडा परिया नू राजी मला राजी, ईटा भट्ठा तरा नलख नना गे केरका रअदन तो चेन्नई पुल्लोन काला गे, यानी कि आद होस बरचा अदी गे, तसे आद थिरारा दरा बआ लगी का एन मंगलासिन बेद्दा गे चेन्नई कालोन। एन आस एकसानुम अस्पताल गुट्ठी नू रअदस हअन, आस एमन अम्बर की मल कालोस। एन एका बारी डिंडा रहचकन, आ बारी राजी राजी कुद्दका रहचकन, ईटा भट्ठा केरका रहचकन, नलख नंजका रअदन, तो का एन एंग्है आलासिन बेद्दा पुल्लोन, एन चेन्नई काला पुल्लोन, एन्ने बअर की आद बई, हाँ। आ बीरिम निरंजनस ओन्टे मुटरी चिअते बाचस, नास गो, माखा बीरी थैला नू किचरी सजओ बीरी मंगलस ई मुटरिन एंगा गे उइया गे चिचका रहचस का रेल नू खड़रओ कालो से नीन दव कुना उइया, यानी कि आ बारिम निरंजनस तिंगदस का मुटरी चिअते बअदस का नास गो, मंगलस एंगा ई मुटरिन चिचका रहचस, आस बाचका रहचस का रेलगाड़ी नू नीकिम एंग्है गने खड़ओर चिओर आंगे ना इदिन दव लेकन उइया एन्ने बअर की आस बाचका रहचस और हनी मुटरी चिच्चस, हाँ। नीन दव कुना उइया एन्ने बअर की आस बाचका रहचस, हाँ। तो यानी कि ईरिया तो एन्दरा रई, यानी कि आद एरय तो एन्दरा रई, यानी कि निरंजनस बअदस एरय तो एन्दरा रई मुटरी नू, हाँ। सलमी मुटरिन पोटराचा की हूँ हूँ चींख़ा हेलरा। तंग आलस गही मल रअना लेखा कत्थन मेनर की अदी गे तो दुखे रहचा, आस गही चिचका आलोन आद ईरिया दरा और हूँ आद चींख़ा हेलरा, हाँ। एड़पा बरचा की मुटरिन कुल्लिया ईरिया मुटरी नू 100 रुपया, यानी कि 7 रुपया गही बंडल रहचा, हाँ। ओन्टा छपा साड़ी रहचा, ओन्टा पैरी साड़ी, अन्नु दुई ठो कौड़ी, ओन्टा शंख अरा सन्नी सन्नी कौड़ी पून मला रहचा, यानी कि अइय्या ईरी का ओन्टे साड़ी रई, छपा साड़ी रई, दुई ठो कौड़ी रई, ओन्टा शंख रई और सन्नी सन्नी कौड़ी गही पून मला, यानी कि मोती वाला माला रहचा। सलमी अबड़ा आलोन एरा एरा और चींख़ा हेलरा। आदिम गा चेन्नई गे बिदा ननो बीरी कौड़ी ओन्द्रआ गे बाचकी रहचा, यानी मंगलासिन एका बारी आद बिदा नना लगिया कोड़ा काला गे, चेन्नई काला गे, आ बारिम आद बाचकी रहचा का कौड़ी ओन्द्रके, हाँ। तो आ कौड़ी नुम आद ईरिया दरा और चींख़ी, हाँ। और बई का बिदा ननो बारी कौड़ी ओन्द्रआ गे बाचकी रहचन एन एन्ने बअर की, हाँ। अबड़ा कौड़िन एरर की भों भों चींख़ा हेलरा सलमी, हाँ। तो एन घोखदन का इवंदा बग्गे ख़ीरिन नीम दव लेकन बुझुरकर, नन्ना उल्ला नाम इदी ती अख़ोत। तो एन घोखदन का निमा गे इदी ती आगे नाम नेला अख़ोत। हाँ, तो एन घोखदन का निमा गे खीरी दव लगिया और खीरी दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियो ने एरा गे।